ज्वजलपा, जिगु नां शशिकला मानन्धर। अले जिं चाहिँ नि बाखं उपन्यास च्वयाच्वनागु यक्व हे दत। 2032 सालंनिसें चाहिँ जिं नेवाः भाषां च्वयेगु सुरु यानागु खः। अले लिपा वयाः जिं उपन्यास च्वया। उपन्यास च्वइपिं मिसापिं सुं हे मरु धाःगु, थन ख्यलय् सुं हे मरु धाःगु न्यनाः चाहिँ जिं उपन्यास नं च्वया। उकथं चाहिँ जि लिपा चाहिँ जिं नाटक नं च्वया। अले आःतक वइबलय् जिं चाहिँ 11गू सफू चाहिँ जिं च्वये धुन। बाखं सफू, उपन्यास सफू व नाटक सफू यानाः। अले आः जितः चाहिँ अप्वःस्यां जितः उपन्यास च्वमि धकाः धाइ। अथे खःसां नं चाहिँ नि आः थ्व रिटायर जुइत्यंगु लाइफय् चाहिँ जितः मचाबलेंनिसें थःगु इन्ट्रेस्ट दु चाहिँ छगू अभिनय छगू नं खः। जिं टियु ब्वनाबलय् अभिनय नं यानागु दु। 37 सालय्, 38 सालय् ला जि मां जुयागु। अले व धुंकाः जितः मांयागु जक रोल अफर वयाः चाहिँ जिं अभिनयपाखे जिं ध्यान मब्यूगु खः। ध्यान मब्यूगु नं जितः आः वयाः चाहिँ फाइदा जूगु दु। जिं चाहिँ साहित्य चाहिँ च्वयेगुली चाहिँ जिं कन्सन्ट्रेसन याये फत। आः जब जि अफिसं रिटायर जुइत्यन, जुइत्यन, अले जितः चाहिँ जिगु नुगलय् चाहिँ छु जुल धाःसा अभिनय छगू जिं छाय् मयानागु, थ्व अभिनय छगू चाहिँ जिं छाय् त्वःतागु, अभिनय यायेगु इच्छा जिगु नुगलय् तसकं हे दासि वल। आः अफर ला वइच्वं, तर मांयागु जक रोल वइच्वं धकाः धाइ नि जिं ला। अले आः चाहिँ नि मांयागु रोल वःसां नं यायेगु का, थ्व बाज्या वंगु उमेरय् जि थ्यने धुंकल। आः ला जिं मांयागु रोल नं याये। आः जिं थ्व अभिनय क्षेत्रय् जिं ल्हाः मतल कि चाहिँ लिपा जि बुरी जुइकाः सने मफइ, 75 वर्ष लिपा ला झी उमेरं नं भतिचा अस्वस्थ, सने मफइ वनेगु जिं खनाच्वनागु जुल। व इलय् थ्यंकाः चाहिँ जि तःधंगु हे पश्चाताप यायेमाली धइगु चाहिँ बिचार वल जितः। आः ला अफर वल कि ला जिं यायेगु धकाः चाहिँ जि ताके यानाच्वनागु इलय् जितः मां फिल्म नं अफर वल। अले मां फिल्म म्हिताच्वनागु जुल। आः सुटिङ चाहिँ आः याकनं जुइ धकाः धाःगु दु। अले उखुन्हु हे सर्ट मुभी कम्पिटिसन जूगुलिं चाहिँ जिं हे च्वयागु सर्ट मुभी, पसः नांगु सर्ट मुभी चाहिँ नि उकी म्हितेगु रोल व मां फिल्मया रोल चाहिँ अथे थें तायाः चाहिँ मू रोलय् चाहिँ जि हे म्हितागु खः। आः थुकथं चाहिँ जिं मचाबलेंनिसें गु चाहिँ फिल्मय् जिगु इच्छा दइच्वंगु खः, व चाहिँ जिं पूवंकाच्वना धायेमाल का। थः नं म्हिताच्वना, अले सर्ट फिल्म नं जिं च्वयाच्वना, अले सर्ट फिल्म च्वयेत नं छगू तालिमया आवश्यक जिं ताया, तालिम नं जिं निकः कयातये धुन। चलचित्र विकास बोर्डं नं जिं न्हापा काये धुन, 45 दँ न्ह्यः। अबलय् भतिचा क्लियर मजू, आः थ्व दच्छि न्ह्यः नं जिं सर्ट मुभी यो स्क्रिप्ट च्वयेगु राइटिङ, स्क्रिप्ट राइटिङ तालिम नं जिं कया। अले व धुंकाः चाहिँ जिं स्क्रिप्ट च्वयेगु, अबलय् चाहिँ जिं प्र्याक्टिकल यानागु 1100 रेखां क्यूगु खः। अबलय् टिचरं नं करेक्सन यात। अले व तालिम धुंकाः चाहिँ जिं पसःयागुपट्टि स्क्रिप्ट च्वया। अले पसः च्वये धुंकाः जिं हानं 10गः ग्वय् नांगुपट्टि नं जिं स्क्रिप्ट च्वये धुन। तर चाहिँ थ्व आः वयाः सर्ट मुभी कम्पिटिसन जुइत्यंगु इलय् चाहिँ जितः पसः छगू निं दय्के मास्ति वल। छाय्धाःसा पसः चिकिचा हाकः बाखं, अले स्क्रिप्ट नं चिकिचा हाकः, पात्र नं यक्व म्वाः, अले मू भूमिकाय् नं जितः हे ल्वःगुपट्टि रोल थें तायाः चाहिँ नि जिं व पसः निं दय्केगु धकाः बिचाः यानागु खः। अले पसःया सुटिङ धुंकाः हानं झी उमेश स्थापित, अले यौवन शाक्य, वय्कःपिन्सं नं जिगु 1100 रेखां क्यूगु बाखं चाहिँ तसकं यय्कादिल। जिं चाहिँ व 1100 रेखां क्यूगु मेगु वर्षय् दय्के माली धकाः जिं बिचाः यानातयागु। तर वय्कःपिन्सं चाहिँ यक्व हे यय्कादिल, जिं स्क्रिप्ट हे च्वयातयागु दु धकाः धाइबलय् वय्कःपिन्सं जिगु स्क्रिप्ट हे ज्वनाः झाल। बांलाक दय्कादिल, जितः तसकं हे चित्त बुझे जुल। थुकथं चाहिँ जि फिल्म ख्यलय् चाहिँ थ्व रिटायर लाइफ लिपा चाहिँ जि फिल्म ख्यलय् नं लाः वःगु दु। आः गुलि फु उलि चाहिँ नि जिं थ्व ख्यलय् जिं चाहिँ नि ई चाहिँ नि बीगु याये, च्वयेगु याये, म्हितेगु याये, थ्व चाहिँ जिगु इच्छा जुल। जितः चाहिँ नि आः थ्व साहित्यय् जि वये धुंकाः चाहिँ पूर्ण पथिक दाइ, तर वय्कः नाप जि खँ ल्हायेगु ला ई मन्त, मिले मजुल ला, वय्कः मदये धुंकल। वय्कःया बाखनं भतिचा नुगलय् थ्यू का जितः, पूर्ण पथिक खला। अले मिसापिं धायेबलय् झी थ्व प्रकाश प्रधानं तता दु नि हला। वय्कःया चाहिँ नि निपु स्वपु बाखं तसकं नुगलय् थी, जस्तै चाहिँ मचाम्ह डाक्टरनी जुल, अपवाद जुल हला। व तसकं नुगलय् थी। आः मेपिनिगु स्वयेबलय् चाहिँ छम्ह प्रमिला मानन्धर, प्रमिला साय्मि धकाः च्वइदी। वय्कलं चाहिँ सफूया रूपय् छुं हे पिकान मदु। वय्कःया मचा वैज्ञानिक, मचा मनोवैज्ञानिकया आधार यानाः च्वयातःगु बाखं जि जुजु धाःपति व छपु नं तसकं नुगलय् थ्यूगु बाखं खः का ला। आः जिं इलं मिले जूसा उकित स्क्रिप्ट च्वये ला धकाः नं जितः बिचार वइच्वंगु दु का। जि जुजु छु, मस्तय् मस्त मस्त जक पात्र, थय् बांलाः, थय् बांलाः ला। आः वय्कः चाहिँ आः अमेरिका च्वयेगु नं त्वःफिकादी धुंकल, तर व बाखं छपु जितः लुमं। अले आः मेपिनिगु धाले आः न्हून्हूपिनिगु आः जिगु समकालीनय् धायेगु खःसा लोचन तारापिं नं दु। अमिसं नं बांलाक च्वः। नुगलय् थ्यू चाहिँ नि थ्व लः मदयाः छगू समस्या जुयाच्वनीगु छपु बाखं दु का लोचन ताराया, बछलाया ई धाःपति। झी लः मवयाः तसकं हे समस्या जुइ, व बाखं नं जितः तसकं हे थिल। अले जिं वइत नं धया। अथे खः। आः मेमेपिसं च्वइच्वंगु ला दु होला, दक्वं बांलाः मजू, दक्वं बांलाः मजू हे धाये जिं, बांलाःगु थःत चिरबुझे जू चाहिँ भचा कम हे जुल। आः अथे जिं च्वयागुलिं नं दक्वस्यां बांलाः दक्व चिरबुझे जू धइगु ला दइ मखु। उपन्यास दकलय् न्हापां ला जिगु नमि धाःगु बाखं सफू पिहां वः होला, नमि। थ्व चाहिँ 2038 सालय् पिहां वःगु का। व ला गय् जुयाः जू धाःसा नं जितः चाहिँ थ्व 9 क्लास ब्वनाबलय् थ्व ओइल नेपालय्, जि अबलय् नेवाः भाय् मकइम्ह पति हला, नेपाली जिमि ओल्ड ब्याच एसएलसी अबलय् चाहिँ जितः थ्व ओइल नेपाली चाहिँ गद्य पद्य दु नि, उकी च्वंगु बाखं, उकी च्वंगु कविता पद्य च्वंगु बाखं तसकं हे नुगलय् थी होला। अले जिं नं च्वये फुसा गय् ज्यू धइथें नं भतिभति ज्या वः व इलय्। अले जिं चाहिँ व इलंनिसें सिक्क जिं पिने पिने इन्डिया गन गन ब्वनाच्वंपिं पासापिं जुल, थः म्हस्यूपिं थःथितिपिन्त चिठी च्वयेगु याना तसकं हे जिं साहित्यिक शब्द युज याये फु का दु नि अबलय् हे। छं गय् साहित्य शब्द छं चाहिँ च्वये फु धकाः धायेगु जितः हला। अले लिपा चाहिँ नि आः कलेज वने धुंकाः चाहिँ नि अन जःपत्रिका धइगु कलेजय् आइसिबलय् 33 सालय् चाहिँ जःपत्रिका छगू चाहिँ दछ्या छगू छगू पिहां वइ जुयाच्वन। अले अन लेख माल धकाः धाः वल मखु ला। अले आः थःत च्वये याइच्वंगु, अले जिं दकलय् पहिला कविता च्वया। थःत च्वये याइच्वंगु धायेमाल नि। कविता ला जिं स्कुलय् च्वये धुन। निपु कविता च्वया। 9 क्लासबलय् जिं वाचन नं याये धुन। झी गुरुपिसं, नेपाली ब्वंकीम्ह गुरुपिसं नं च्व च्व धयाः च्वयेगु खः हला। अले नेपालीं च्वयाः वाचन यानाः सिधल। लिपा जःपत्रिका त्रिचन्द्र कलेजय् ब्वनाबलय् चाहिँ आइसी 33 सालय् चाहिँ नि जःपत्रिकायात धाः वःबलय् जिं चाहिँ कविता च्वयादी दु धायेसाथ कि नेवाः भाषां चाहिँ जिं शुद्ध च्वये मसःबलय् अले व केशरमान ताम्राकार चाहिँ क्लासमेट का ला। अले व चाहिँ नि व इलय् तसकं हे किताब पिकाये धुंकूम्ह, सःस्यूम्ह, नेवाः भाय् दक्व स्यूम्ह, अले वं करेक्सन यानाबिल। अले पिहां वल। अले व जःपत्रिकाय् जिगु 33 सालय् दसकय् न्हापां चाहिँ पिदंगु कविता ब्वनाबलय् थःत तसकं हे मतिना दयावन थ्व नेवाः भाय्‌प्रति। अले मेगु सालय् जिं बाखं हे च्वये धुन। व नं केशरमानं करेक्सन याः। अले व करेक्सन गय् यानाः यात, व ह्रस्व दीर्घ विसर्ग धयागु सिक्क तयेमाः। जि ला अय् भचा ध्यान मरु, जिं नेपाली ब्वना दइगु जुयाः। अले व क्याच यानागु का जिं नि, जिं व स्वस्वं हे जिं सय्‌कागु छु। नेवाः भाषां गय् यानाः च्वये यंकेगु धयाः आः ला बानी जुल। अय्‌जूगु का। अले आः धाःबलय् केशरमान छम्ह नं नापलाःगु ला, क्लासमेटया रूपय् नापलाःगु नं जिगु लागि भाग्य जुल। व छम्ह हानं मरुसा नं हानं व नेवाः भाषां गय् यानाः च्वयेगु, सुइत करेक्सन याकेगु जुइ जुइ सायद अबलय्। व नं जुल। अले बुलुं चाहिँ जिं च्वये यंकागु का। आः दक्वस्यां ला जितः च्वमिया रूपय् म्हसीकाच्वंगु दु मखु ला। आः जिं यक्व हे च्वयागु दु, उकिं चाहिँ च्वमिया रूपय् हे म्हसीकेगु नं याइ। जितः थ्व नं सन्तुष्टि हे जुल। आः जिं न्हाचः धाये धुन, जि थ्व रिटायर जुइ जुइ तय्‌काः चाहिँ जितः थ्व अभिनय क्षेत्र छगू मफुत त्वःतू, मफुत त्वःतू, थ्व छगू जिं मफुत मयानागु धयागु छगू तसकं हे जितः इच्छा चाहिँ दासि वःगु धायेमाल जिगु नुगलय्। आः थ्व मयात कि ला जि ला बुरी जुइका धइ नि जिं ला तसकं हे पश्चाताप जुइमाली थें च्वना वल छु। अय्‌जुयाः चाहिँ जिं थ्व अभिनय क्षेत्रय् नं ल्हाः तयागु जुल। आः स्वये जिं आः म्युजिक नं यः धया, तर जिं म्युजिकय् आः पासापिनि दथुइ पिकनिकबलय् अयाबलय् म्ये हालेगु धयागु दये दु। तर गु म्युजिकय् जुइत चाहिँ गु चाहिँ छगू तपस्या यायेमाःगु खः, व यायेत जिके ई हे मन्त। अय्‌जुयाः जि म्युजिकय् जुइ मजुया। जिं च्वयेगुलिइ हे कन्सन्ट्रेसन याना का। आः जिगु ल्हाः नं च्वयेगुलिइ हे बसय् जुइ धुंकल, जिं एकदम हे च्वये फु हला। आः च्वयेगुलिइ हे जिगु मेन चाहिँ अथे जुइ। छु याःसा धकाः धायेगु स्वया, आः अप्वः चाहिँ नि मिसापिं धाइ चाहिँ थ्व ब्याहा याये धुंकाः चाहिँ नि थःगु छेँ मला घर गृहस्थी हे झी बिजी जुल मखुला। व जुइ धुंकाः छगू आः मस्त दइ, तसकं हे ज्या बढे जुइ जुयाच्वन, घर गृहस्थी च्वने धुंकाः। उकिसं नं वय्‌कःपिनि गु श्रीमान जुयाच्वंपिं खः, वय्‌कःपिं नं कन्जर्भेटिभ चाहिँ नि जिं यक्वसिया हे श्रीमान चाहिँ कन्जर्भेटिभ खना का ला। आः पासापिसं मधाःसां जिं चाहिँ थू धायेमाल का। आः जागिर हे नके मयः हला, जागिर मनःपिं गुलि दु। आः वयाः जि रिटायर जुइतय्‌का मखुला, आः जिमि पेन्सन वइ। का जिं नं जागिर मफुत मयानागु, मफुत मयानागु छगू पश्चाताप जुल छु पासापिन्त। तर थाकु जुयाच्वन का थ्व ब्याहा याये धुंकूपिनिगु लागि चाहिँ थ्व स्वतन्त्र रूपं चाहिँ नि जुइ मरयु छगू कारणं यानाः थ्व च्वयेगुलिइ चाहिँ नि थाकु हे जुयाच्वन। अय्‌जुयाः झी थ्व भाषा ख्यलय् चाहिँ मिसा च्वमिपिं म्हो जूगु कारण खः धकाः धायेका जिं।